तुहर कदम जवानी जिया, तुहर कदम जवानी जिया, ए जाने गई बेटियां जिला के, बेटियां जिला के। आप सुन रहे हैं अरविंद हलचल को। निर्जीत बाबू, निर्जीत बाबू, निर्जीत बाबू, तेरी हरवा तिहारी, हरवा तिहारी। ढेर लोग पड़ल रहे तहरा पीछा, बाकी पूरैलू न केहू के इच्छा। ढेर लोग पड़ल रहे तहरा पीछा, बाकी पूरैलू न केहू के इच्छा। सुन बतिया के खोली के कान, ए जाने हई बेतिया जिला के तोहर कदम जवानी जिया, ए जाने हई बेतिया जिला के तोहर कदम जवानी जिया, ए जाने हई बेतिया जिला के। निर्जीत बाबू, निर्जीत बाबू, निर्जीत बाबू, तेरी हरवा तिहारी, तोहर कदम जवानी जिया। आराया बलिया के बात सुन छोड़, नजर तुहे ने घुमाव हो, नजर तुहे ने घुमाव हो। अरे मीठी मीठी बतिया में हमके फंसा के ऐसे न टाइम गवाव हो, ऐसे न टाइम गवाव हो। सुनाए जाने नहीं मुहावा घुमाव, माना तू बात हमारा ए राय आओ। देखो मुहावा में खैले बानी पान, ए जाने हई बेतिया जिला के तहर कदम जवानी जियान, ए जाने हई बेतिया जिला के तोहर कदम जवानी जियान, ए जाने हई बेतिया जिला के। निर्जीत बाबू, निर्जीत बाबू, निर्जीत बाबू, तेरी हरवा तिहारी, हरवा तोहर कदम जवानी जियान। अपना के जादे न छाव भाव कर, बन नहीं मुँह जोर हो, आकाश सुनील तारा के कदी एक राती में लड़कोर हो, अरविंद हलचल से रहिया तू बच के, नहीं तो मार दी हो मच के। झंडा जादो जी के उड़िया सामान, ए जाने हई बेतिया जिला के तहर कदम जवानी जियान, ए जाने हई बेतिया जिला के। ढेर लोग पड़ल रहे तहरा पीछा, बाकी पूरैलू न केहू के इच्छा। ढेर लोग पड़ल रहे तहरा पीछा, बाकी पूरैलू न केहू के इच्छा। सुन बतिया के खोली के कान, ए जाने हई बेतिया जिला के तोहर कदम जवानी जियान, ए जाने हई बेतिया जिला के। संगम रिकॉर्डिंग स्टूडियो, जैनी टोला।